आः थ्व त्रिभुवन युनिभर्सिटी, त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गत गुगु नेपाल भाषा केन्द्रीय विभाग दु, व नेपाल भाषा केन्द्रीय विभाग अन्तर्गत झी नेपाल भाषाया साहित्य, भाषा, अले थ्व नेपाल भाषा नवाइपिं नेवाःतय् संस्कृति, इतिहास बारे अन उच्च स्तरीय अध्ययन, अध्यापन व अनुसन्धान जुयाच्वंगु दु। आः वया सिलसिलाय् छुं दिं न्ह्यः छगू समाचार ब्वनाकथं उगु नेपाल भाषा केन्द्रीय विभागया नां फेरे यानाः नेवार अध्ययन केन्द्रीय विभाग तयेगु ला धयागु चाहिँ छगू समाचार वःगुलिं उकी जिगु थःगु चाहिँ छुं धापू थन तयेत्यनागु खः। आः खय्‌त ला नेपाल भाषा नवाइपिं नेवाःत खः, उकिं व नेवाःतय् संस्कृति उ विभागय् अध्ययन अनुसन्धान चाहिँ जुया नं वइच्वंगु खः। तर थ्व नेवार अध्ययन केन्द्रीय विभाग धकाः तयेसाथं छगू तःधंगु प्राविधिक कठिनाइ छु वइ धकाः धाल धाःसा त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गत छुं नं विषयलय् परीक्षा बीबलय् या त वं नेपालीं बीमाः, या त अंग्रेजी भाषां बीमाः का। अंग्रेजी व नेपाली बाहेक मेगु भाषां परीक्षा बीगु व्यवस्था त्रिभुवन विश्वविद्यालयलय् मरु का। अले थ्व चाहिँ थ्वगु नेपाली व अंग्रेजी मध्ये छगुलिं बीमाःगु खः। थ्व व्यवस्था चाहिँ भाषा सम्बन्धी विभागयात लागू जुइगु। जस्तै मैथिली केन्द्रीय विभाग दु, उकी मैथिलीं च्वये दु, मैथिलीं अनुसन्धान याये दु। अथे हे हिन्दी केन्द्रीय विभाग दु, अन हिन्दी भाषां च्वयेगु व अनुसन्धान याये दु। अथे संस्कृत केन्द्रीय विभाग दु, उकी नं चाहिँ संस्कृत भाषां च्वयेगु, थ्व परीक्षा च्वयेगु व अनुसन्धान यायेगु दु। व हे ल्याखं चाहिँ नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् नं आः नेवाः भाषां हे अन पढाइ जुयाच्वंगु दु, अले परीक्षाय् नं चाहिँ नेवाः भाषां हे च्वयेगु व्यवस्था आः तक जुयाच्वंगु दु। आः उकी नेवार अध्ययन केन्द्रीय विभाग जुइसाथं हे छु जुइ धाःसा थ्व भाषा सम्बन्धी विभाग जुइ मखुत का। अले भाषा सम्बन्धी विभाग मजुइसाथं हे अनया चाहिँ छगू खँय् शिक्षण विधि, परीक्षा च्वयेगु विद्यार्थीतय्सं व फुक्कं चाहिँ छु धकाः धाःसा कि अंग्रेजीं यायेमाल कि नेपालीं यायेमाल। व जुल धकाः धाल धाःसा ला थ्व नेपाल भाषा केन्द्रीय विभागया उद्देश्य अनुरूप हे मजुल। थ्व विभागया उद्देश्य छु धाःसा नेपाल भाषा, नेपाल भाषाया साहित्ययात गय् यानाः विकास यायेगु, गय् यानाः चाहिँ अनयापिं विद्यार्थीतय्सं उ भाषायात छ्यलेगु, व उद्देश्य तयाः चाहिँ थ्व विभाग गठन जूगु खः। आः थ्व न्हूगु नां गु नेवार अध्ययन केन्द्रीय विभाग तयेसाथं अन नेवाः भाषां पठन पाठन जुइत जक थाकुइ मखुत कि विद्यार्थीतय्सं अन परीक्षा जाँचय् चाहिँ नेवाः भाषां नं च्वये दइ मखु का। उकिं जिगु बिचाः नं थ्व नेपाल भाषा केन्द्रीय विभागया नां आः गु जुयाच्वंगु खः, व हे तयेगु चाहिँ बेस जुइ, उकी चाहिँ छुं फेरे याये म्वाः। गन तक थ्व नेपाल भाषाय् नेवाःतय्गु संस्कृति इतिहास ब्वंकेगु धइगु खँ नेपाल भाषा केन्द्रीय विभाग नां जूबलय् नं थ्व ब्वंकाच्वंगु हे खः, ब्वंके दु खः, लिपा नं ब्वंके दइगु हे चिज खः। उकिया निंतिं थ्व चाहिँ नां फेरे याये माःगु चाहिँ जरुरी मरु। नां फेरे याये साथं थज्याःगु किसिमया प्राविधिक कठिनाइ वइगु खनेदुलिं जिगु थःगु बिचाः छु धकाः धाःसा थ्व नेपाल भाषा केन्द्रीय विभागया नामं हे थ्व विभाग चाहिँ सञ्चालन जुयाच्वन धाःसा तसकं बांलाइ।